किस तरह सुन्ना बैठा सै? किम्मे नी, बाहर तै आया हूँ। बाहर तै तो मन्नै भी दिखै सै। इस छोरी का रिश्ता करणा सै, कोनी करणा? तन्नै दिखै कोनी, स्याणी होगी छोरी। रिश्ता करणा है, ठीक सै, घणा तगाजा ना बरतै, कोई छोटी मोटी चीज कोनी, बढ़िया खानदान देख के करांगे छोरी का रिश्ता। अपणा ब्योंत देख ले, उखळ सै मुँह आळे, खानदान नै के देखै सै तू? तेरा खुद का ब्योंत सै इतना, जो तू बड़ा खानदान देखैगा? मैं न्यू सोचूं हूँ, अपणी छोरी के भाग तो बढ़िया है, कोई सरकारी नौकरी आळा मिल जे। सरकारी नौकरी आळा का न्यू बेरा सै, इतनी लाम्बी जीभ काढै सै। तेरा ब्योंत सै इतना, तन्नै तो वो काम कर राख्या सै, भला गधी ठाण में मरी पड़ी अर सोनीपत के भाड़े भरै। अरे के बेरा है, बढ़िया आदमी भी मिल जा रहा, ठीक सै। उतना कह दी नौकरी आळा, पांचों आंगळी बराबर कोनी होया करै। बढ़िया भी तन्नै देखणी आवै सै। घणी लगन ना करै, वा सोच मन है, ठीक सै, मेरे आगे घणी ना बोल्या करै। वा मंजू कोनी के? हाँ। वो अपणी पायल खातर रिश्ता लेके आई थी, अर मन्नै न्यू सुण्या सै, उसका छोरा भी सरकारी नौकरी लाग गया। थम कर ल्यो बात उसतै। जब पहली तो कोनी ला रहा था, इब लाग गया के? हाँ, सुणी सै मन्नै भी। ठीक सै, तो मैं जाके बात करूँ हूँ, हैं? हाँ, कर ले तू घर का काम। ठीक सै, करूँ सूं। जाऊँ हूँ तो मैं। जा फेर। गीता आळी आवैंगी छोड़ण तन्नै। काम ए करूंगी मैं तो सारा दिन। पायल बेटी, क्या करै है? माँ, काम कर रही हूँ। काम कर रही सै? ले बाल्टी तो धर दे बेटा एक बार। अर मन्नै तेरे तै बात करणी सै। हाँ माँ, बोल, के बात करनी? बेटी, तेरा बाबू गया सै आज तेरे खातर रिश्ता देखण नै। माँ, मेरा रिश्ता? हाँ बेटी, इब तो तू समझदार होगी, अर फेर रिश्ता तो करणा ए सै, आज ना तो काल। इब जाके टोहांगे ना किते, जब किते जाके मिलेगा, 4-5 महीन्यां में। माँ, तन्नै बेरा है, मैं पढ़ लिख के किमे बणना चाहूँ, थम मेरी क्यों पढ़ाई छुड़वाओ सो? बेटी, भतेरी पढ़ ली, अर जितना तेरा बाप का ब्योंत था, उतनी तो पढ़ा ए दी, अर फेर आगे पढ़ के भी के करेगी? कोन्या बेटी किस्मत में नौकरी अपणे। माँ, थम गलत सोच रहे हो, मैं किमे पढ़ लिख के बण जाऊंगी तो थारा ही नाम रोशन होगा। घणे लेक्चर देणे नै रहण दे बेटी, अर घर का काम सीख ले, उससे तो म्हारा नाम रोशन होवैगा। नौकरी धंधे आळा तै नाम रोशन ना होवै बेटा, अर फेर तेरा बाबू सरकारी नौकरी आळा छोरा टोहवै सै। जा, कर ले काम। माँ बापू कै भी इतनी तगाजा लाग रहा है मेरा ब्याह करण का, बेरा ना मैं बक्की तै भाग के थोड़ी जा रही सूं। हाँ भाई बजरंग, क्यां तै बुलाया था? भाई नरेश छुट्टी आ रहा है। अच्छा। अर मैं चाहूँ उसका रिश्ता कर दे अब की बार जाण तै पहले पहले। अच्छा। उसके सात फेरे हम दे देंगे उन्नै। ठीक सै। अपनी जिम्मेवारी संभाल लेगा वो। अच्छा। वो तो देख लिए भाई, कोई आसपास में ठीक ठाक घर की हो। देख लेंगे भाई। शरीफ बालक चाहिए अपन नै। देख लेंगे। भाई जय भगवान, बैठ। बैठ गया भाई। मैं चाय मंगवाऊँ, चाय पाणी पी ले। राम राम जी। राम राम। राम राम। ठीक हो जी? बिल्कुल ठीक है, बैठो जी। और घर परिवार? बिल्कुल राजी, आप सुनाओ। मौज है जी, भगवान की दया तै। बजरंग जी, पहचान लिया के? पिछाण्या तो कोनी जी, कौन? हाँ जी, क्यां पिछाणा थे, इब तो बोलोगे, छोरा नौकरी लाग गया थारा सरकारी। अरे मैं हूँ जी, संदीप पंडित, जो आपका छोरा का रिश्ता लेके गए थे। हाँ भाई, याददाश्त इसी हो रही है, बूढ़ा शरीर हो गया और काम का प्रेशर ज्यादा है, ध्यान कोनी रही भाई संदीप। फिर आज क्यूकर आणा हो गया संदीप जी? जी, आज बहुत बढ़िया वास्ते आया हूँ मैं। जो आप काम गए थे ना, उसे काम खातर मैं आया हूँ। मैं तो छोरी का रिश्ता लेके आया हूँ जी। भाई, छोरी का रिश्ता, छोरी के करया करै? जी, 12वीं पास करी है। भाई, मेरा तो एतराज कोनी, मैं एक बार छोरा तै पूछ लूँ, छोरा नै बुला दूँ। हाँ, पूछ लो जी, कोई बात कोनी। उसने करना, उसने जीवन बिताना। म्हारो तो रुक्का जी। नरेश, अरे नरेश, आ एक बार रे। आया बाबू। हाँ बाबू। पंडित जी आ रहे हैं, तेरा रिश्ता लेके, एक बार मिल ले। पंडित जी, राम राम। राम राम जी। राम राम। बैठ जा। बैठ जाओ। पूछ लो जी। हाँ भई नरेश, ये पंडित जी आ रहे छोरी का रिश्ता लेकर, तेरी क्या मर्जी है, बता भाई। बाबू, मैं के देख लूं, तम देखो, जो तम कहोगे उस तरह है, ठीक। हाँ नरेश, बता, तेरी कोई डिमांड डुमांड है के? बाबू, डिमांड डिमांड तो किमे कोनी, फिर गाड़ी गुड्डी तो सबे देवैं अपने। देख ले भाई संदीप, तेरे सामने है जो भी बात है वा। देखो जी, मैं तो हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरा इतना ब्योंत कोनी गाड़ी तक का। मैं तो एक सूट पहरा के छोरी नै खंदाऊंगा। बाकी संस्कार, गुण अर घर का काम सारा करै है जी। भाई संदीप, बात इसी है, मैं एक बार घरआली तै बात करूंगा, अकेला हम छोरा तै बात करूंगा, उसके बाद थमने मैं बताऊंगा जो भी बात होगी वहाँ। मैं कोनी करवाऊँ बाबू यो रिश्तो, इतने गरीब परिवार में मैं रिश्तो करवाऊंगा बाबू? नौकरी न्यू थोड़ी लागे बाबू। संदीप भाई, छोरा का जवाब तन्नै सुन लिया। आजकल बुढ़ा बाढ़ा की कड़ै चालै है, छोरा की चालैगी भाई। ठीक है। टाबरां की चालै है। थारी बात तै मन्ने जवाब मिल गया, अपनी राम राम है जी। राम राम जी। यो किस तरह चोटी लाता है, मन्ने न्यूए छोरा थोड़ी नौकरी लगाया है। हाँ, ठीक है बाबू, मन्ने न्यू थोड़ी मेहनत करी है। ठीक सै भाई, मन्ने इसा रिश्ता देखणा पड़ा जो गाड़ी देवे। अरे बावला, तू देख के नौकरी लाग रहा है, सरकारी नौकरी लाग रहा है। आ जा कोई ना कोई धक्के खाता, गाड़ी देणी ए भी आवेगा। राम राम जी। राम राम जी। आओ बैठो जी। कौन सी बाबू ये? भाई पूछूंगा मैं भी इनतै। थारा छोरा सरकारी नौकरी लागेड़ा बताया जी। हाँ जी, यो ही है, यो बैठा नरेश है। राम राम। छोरा तो सुथरा है। हाँ, ठीक है। हाँ जी, छोरा नशे पते नहीं करे कुछ? ना भाई, म्हारा छोरा दूर दूर तक कोनी, बीड़ी का भी ऐब कोनी इसमें। नहीं, आजकल नौकरी लागणी है, घणे नशे ना भाई, ऐसा कुछ कोनी, आज तक तो सुनी कोनी है, आगे की देखो क्या है कौन इसका। अच्छा। यो रहा छोरा थारा स्यामी बैठा है भाई, इन्हें पूछ लो इसकी कोई डिमांड हो तो। डिमांड के बताणी है जी, हमने बेरा ही नहीं है, छोरा सरकारी नौकरी लाग रहा, और म्हारे के क्या चीज की कमी है, एक छोरी है म्हारे, गाड़ी गुड्डी देणा तो आज आम बात हो रही है, जो से पे छोरा आंगली टेकेगा वा गाड़ी देंगे। तो जी हम रिश्ता पक्का समझां? हाँ जी, रिश्ता पक्का समझो, छोरा तैयार है तो के दिक्कत है? ठीक है जी, सुथरा सा दिन देख कर मुहूर्त कढवा ल्यो। हाँ, जल्दी कढवावांगे जी, बेरा दे देंगे अपना। ठीक है जी, चलो। ठीक है जी। ठीक है जी। राम राम जी। राम राम जी। ले भाई, रिश्ता ही पक्का हो गया तेरे तो। और भी बाबू। तू तो न्यू कहता कोई गाड़ी वाला नहीं आवेगा, देखा तेरी किस्मत है। देख बाबू। हाथ लगावेगा वा गाड़ी मिलेगी। मौज होगी बाबू, बढ़िया गाड़ी का हाथ लगाऊंगा। किसे का लगा लियो भाई, मिलेगी। मौज होगी बाबू। इब तू फट देसी मेरो ब्याह कर दे बाबू। हाँ, बस ये पंडित जी ने बुलाऊं मैं। हाँ, पंडित जी। फोन करूँ पंडित जी धोरै। ठीक है बाबू, मैं इतने थारे खातर चाय बनवा दूँ बढ़िया हाँ, सी। हाँ, मीठा कम गेरिए भाई, शुगर हो जाएगी। तावला ही आगे। मन्ने आज हलवा बनाया है थारे खातर मीठे में। इसी तन्ने के खुशखबरी मिल गई जो हलवा अच्छा लग गया? ले बता, छोरी का रिश्ता पक्का हो गया, इस तै बड़ी खुशखबरी और के लेगा? ओ हलवा कुत्त्यां का गेर दे, कोनी लिया उसने रिश्ता। रिश्ता कोनी लिया? के बात होगी? अपनी पायल तो उनका घणी ए पसंद थी। जब पसंद थी, जब वो छोरा घर ना बैठा था, इब वो छोरा नौकरी लग गया, इब पसंद कोनी अपनी छोरी उनके। वे भी दहेज के लालची। छोरी तो इब भी पसंद है, पर गाड़ी मांगे है गेली। श्याणा, इस बात का तो मन्ने बेरा ए था, पर इन्हें अपनी गरीबी का मजाक उड़ा दिया। गलती तो अपनी ए थी, आपां ने अपना ब्योंत कोनी देखा, इतना बड्डा घर में रिश्ता लेके गया मैं। या बात तो मन्ने भी कही थी तेरे ती। जब तो तू ए कहो थी, जा उनका जाया, उनका जाया। मन्ने के बेरा था, वो नौकरी लाग्या पीछे इतना बड़ा मुंह पाड़ेगा। ये तो बेरा पट गया होगा कि मैं मेरा हिसाब तै रिश्ता करूंगा, ठीक सै, घणी लगन ना करिए। ठीक सै जी। श्याणा। हाँ। नौकरी आला ने तो दे छोड़, अर कोई गरीब घर का बालक देख ले अपनी तरियां। अरे एकदम तो को मिले कोनी, हांडे फिरे तो मिलेगा। ठीक सै, वो क्या करे, ताता खावड़ा सेध्या करे। सेधा तो सै, फिर छोरी स्याणी हो रही सै, ब्याहण जोगी है, गली मोहल्ले के भी कहण लाग गए। बाहर कोनी बैठी, अपने घर ना बैठी है, देश की नहीं सुण्या करे, वो काम अपना है। आपां ने कोनी सेधा, पड़ोसियां ने घणा सेध्या करे। जी। राम राम। आजा बैठ जांगड़ा साहब। बैठो जी। कुकर आणे होए? पंडित जी, छोरी का ब्याह मांड दिया। बहुत खुशी की बात है। पंडित जी, 8 तारीख के फेरे हैं और जो पाठ पूजा के पीसे देना वो बता दो। खुश होकर मुट्ठी बोच के किम्मे दे दिए, वही मंजूर है। ठीक है पंडित जी। फिर न्यू बता, छोरा के काम करे है? पंडित जी, छोरा सरकारी नौकरी लाग रहा है। बहुत बढ़िया किस्मत ले रही है भाई छोरी। देख, सरकारी नौकरी वाला मिल गया, मैं घणिया जगह हांड लिया, मन्ने कित्ते नहीं मिलता। एक दो जगह मिला है, वहाँ फिर भाई बस दहेज मांगा, किते गाड़ी मांगा, किते किम्मे मांगा है भाई। मेरा इतना ब्योंत सै कोनी। वो तो कर्मा की बात है पंडित जी। यह तो कोई ना, आओगा दिन म्हारा भी। आओगा पंडित जी दिन तो। पंडित जी, 8 तारीख का टाइम याद रखियो, टाइम ते आ जाइयो, ठीक है? बखत ते आ लूंगा, तू टेंशन ना लियो, ठीक सै? हाँ, चलो चाय पंडित पानी जी। पी लेण दे। ना पंडित जी, ठीक है, चलना ही। मौज कर तो भाई। हाँ। राम राम जी। राम राम जी। कौन थे ये? कित के सैं? अरे गुआंढी भाई है अपना, अपनी छोरी के कर्म माड़े हैं, नहीं मैं इतने फेरे करवा गया हूँ, सबके सरकारी नौकरी पावा हूँ बटेऊ। म्हारी ये छोरी बेरा ना किसी किस्मत लिखवा के ल्या रही है, बेरा ना उसकी किस्मत खराब सै अक म्हारी खराब सै। वो तो ऊपरला ने बेरा, आपां ने के बेरा है। ठीक सै, कर ले काम, मैं गाम में जा आऊँ। ठीक सै, जाओ। ले, बेरा नी के बनेगी। सुने है के? जय भगवान का फोन आया था मेरे धोरै। अच्छा। उसका कोई दोस्त है बजरंग नाम का, उसका छोरा सै सरकारी नौकरी लग रहा है, कह तो छोरा देख आवां। देख आवांगे, ले देख लिया एक बार। हाँ, तो फिर देर क्यां की है? छोरी स्याणी हो रही है। छोरी तो स्याणी हो रही है, पर एक बार छोरी नै पूछ तो ल्यूं। ठीक है, छोरी तै पूछ ले, छोरी के अपणा तै ऊपर होगी। बात तो तेरी ठीक सै, अपणा तै ऊपर तो ले के होवेगी, फेर भी न्यू है जमाना खराब है, पूछ ल्यां छोरी कै भी एक बार। पूछ ले जाके, दाऊ तसल्ली कर ले। ठीक सै, पूछूं मैं फिर या नै के कहेगी। ठीक है, फिर और चालणा भी आज, पूछ ले। तो चल लांगे, छोरी नै तो पूछ ल्यूं। कर ले तसल्ली। प्रिया। हाँ माँ। बेटी, मैं अर तेरे पापा तेरे खातर छोरा देखण जावां हां। छोरा देखण? फिर माँ इतनी तावळ क्यों? तावळ क्यों होती बेटी, सिर पै बोझ धरया है, कर कुरा कै होवां एक कानी। माँ, जै बोझ ए सूं तो हाथ पकड़ के घर तै बाहर काढ दे, बोझ तो ही उतर ज्यागा, खर्चा भी क्यों लगावै है? बाहर क्यूकर काढ द्यूं बेटी, जाम राखी है, ठीक है, अर धूम धड़ाके तै ब्याह करूंगी। पांच सात कोनी मेरे, एक सै लाडी कोडली। ठीक सै माँ, फेर मेरे तै भी के पूछण आई सो, छोरा देखण जां सां अक नहीं, जो थारी मर्जी है कर ल्यो। ठीक सै बेटी, इसा कुसा तो मैं भी कोनी देखूं, सुथरा ही देख कै आऊंगी। ठीक सै। एक बार उसतै तो बता द्यूं फोन करके। हेलो। हेलो, हाँ प्रिया। आज मेरे माँ बाबू मेरे खातर रिश्ता देखण गए हैं। तेरा माथा खराब तो नहीं हो रहा है? फिर मैं के जवाब देती तो? तो बता कोनी सकै अक मैं छोरे तै प्यार करूँ? न्यू कोनी बता सकूं, तू किमे काम धंधा भी तो कोनी करता, जै किमे काम करे तो मैं बता द्यूं। तन्नै भूखी कोनी मरण द्यूं, ठीक सै, बकवास करण की जरूरत कोनी। माँ बाप न्यू चाहवै हैं अक उनकी छोरी राजी रह अर चैन पावै, न्यू कोन्या अक बस दो टेम की रोटी खा ली अर बहुत सै। मैं एक बात बताऊं के माणस मरेंगे, जब तेरा किसे तै ब्याह हो गया तो। पर के कहूँ मैं माँ बाप? बता दी बस, फोन काट। सुन। फोन काट दे। हेलो। काट दिया, मैं तो फंस के रहगी। हाँ, कह दूंगी माँ बाबू नै अक मन्नै कोनी करना कोई रिश्ता रास्ता। ठीक सै। सही हो गया यो काम तो, छोरा भी सुथरा था अर घर बार भी देख बढ़िया है, माणस भी अच्छे लागै हैं। छोरी की उम्र तो राज का ही है। अर यो काम भी ठीक होया, बामण भी मिल लिया, 8 तारीख का मुहूर्त लिकाड़ दिया, अर छोरी नै बता दे जाके। बताणा के है, आड़ै बुला ल्यूं। बुला ले। प्रिया ए, प्रिया। हाँ माँ। प्रिया, रिश्ता पक्का करया है बेटी म्हामैं। माँ, तन्नै किस तै पूछ के रिश्ता पक्का करया है? बेटी, तन्नै कह के तो गई थी मैं। फेर तू तो मन्नै न्यू कह के गई थी अक छोरा देखण जा रहे हैं, न्यू थोड़ी कह्या था अक रिश्ता ही पक्का करवावांगे। तो बेटी, घर बार पसंद आ गया, कर आए। ना माँ, मैं यो ब्याह कोनी करूँ। क्यों कोनी करै? बाबू, मन्नै कह दी कोनी करूँ तो कोनी करूँ। म्हारे तै ऊपर का होगी तू? बाबू, जिंदगी मन्नै बिताणी सै, मर्जी मेरी भी चालती होगी किमे। दिखै ना थप्पड़ है, कड़ै चालै कचर कचर जबान है, काट के नै फेंक दूंगी। अर 8 तारीख का ब्याह है, याद राख लियो, दोबारा नहीं बताणी पड़ै। अर चल, इतरा ना ले, या म्हारे तै ऊपर होकै चालेगी, म्हारे प्यार का नाजायज फायदा उठावै या। तू के बैठ्या है, जाकै नै तैयारी कर ले, हलवाई नै साई दिया अर कार्ड आळ्यां नै कार्ड छपवाणे दिया, खड़्या हो ले। मैं कह रहा हूँ, सारे काम पूरे कराऊंगा, टेंशन ना ले। आहो, दिखै है मन्नै। राम राम जी। आओ जी, बैठो। बहुत लेट हो गया जी, हम तो बहुत देर की बाट देखां थे। के करां चौधरी साहब, भातिया नै लेट कर दिए। कोई बात कोनी चौधरी। पंडित जी, तैयारी करो फेरे की। भाई, मन्नै तो तैयारी सारी कर राखी, ल्या छोरी नै। ममता, प्रिया नै ल्या। ल्याऊं। छोरी कोनी भीतर। या के बणी? चौधरी साहब, के खुचर पुचर करण लग रहे हो? चौधरी साहब, के खुचर पुचर कर रहे थे? मेरी जबान पाटदी कोनी, तैं बता किमे। के बतावां चौधरी साहब, म्हारी तो छोरी घर तै पाट आगी। चौधरी साहब, थारी तो छोरी पाट आगी, मैं इस छोरा नै किसकै लेके बड़ूं? म्हारै के जी हाथ बात है, छोरे नै कड़ै बाड़ांगे, घरां ले जाओ थारै। हमने तो ढीला सा मुंह तै कह दी, म्हारी छोरी चली गई, मैं इन्नै कुकर लेके बड़ूं गाम में, इज्जतदार आदमी हम गाम में। थारी दोनों घरां की इज्जत रह जाएगी जब मेरी एक बात मानो तो तम। मेरै छोरी, मैं गरीब आदमी हूँ, जब उसका रिश्ता तम लेंदे हो तो थारी याड़ै की याड़ै इज्जत बच जाएगी। पंडित जी, म्हारी इज्जत बचा लो आपका हाथ में। ठीक सै पंडित जी, तम ब्याह की तैयारी करो, जो सा सामान धरया है ना, सारा म्हामैं न्यू का न्यू दे द्यांगे, म्हारी धर्म की बेटी है वा। ठीक सै, तो मैं मेरी छोरी नै बुलाऊं हूँ। ठीक है पंडित जी। तरह आएगी। या तो ले है ही। या तो सही है। छोरी ने के करी? देखो जी, म्हारे पै गाड़ी तो सै नी, सुक्की छोरी है, जै तमने पसंद हो तो रिश्ता कर ल्यो। पंडित जी, म्हारी आँख खुल गई, हमने कुछ कोनी चाहिए, हमने शरीफ घर का बालक चाहिए है, वो दे दो। या बात तो तू उस दिन भी कहता जिस दिन मैं रिश्ता लेके गया कि मन्ने गाड़ी चाहिए, बाकी मेरे पास एकली छोरी है, कदे पूरी जिंदगी दुखी करे। चौधरी साहब, थारा सामान थारे धोरे रखो, मैं सुक्की छोरी लेके जाऊंगा। बजरंग, आज तो इस पंडित जी ने तेरी है ना इज्जत बचा ली। व्हाइट रिकॉर्ड की टीम की तरफ तै सारे दर्शकां नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। स्टोरी आपने देख ली होगी, हमने स्टोरी में के दिखाया वो भी आप समझ गए होगे। बाकी म्हारा यो एक छोटा सा प्रयास था, अगर इस तै आपने थोड़ी बहुत भी सीख लागी होगी तो म्हारी या मेहनत सक्सेस हो जाएगी। बाकी तो हम समझ गए होगे जी। जय हरियाणा, जय हरियाणवी।